अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं वकार अहमद और आप देख रहे हैं खला के उस पार। खला के उस पार का ये जो सेगमेंट है एक्सप्रेसो का लाजमी हिस्सा है, और एक्सप्रेसो का ये लाजमी हिस्सा इसलिए है कि हम खलाई साइंस में बहुत पीछे रह गए हैं, और खलाई साइंस में हमारे आबाओ अजदाद जो थे वो हमसे कहीं ज़्यादा आगे थे, बल्कि उनका शौक़ बड़ा कमाल था, उनकी रिसर्च बड़ी कमाल थी, और उनकी उसकी रिसर्च और वो जो फाइंडिंग्स हैं उन्हीं को आज वेस्ट जो है वो ना सिर्फ रिकगनाइज़ करता है, अप्रिशिएट करता है, एक्नॉलेज करता है। मून के ऊपर यानी चाँद के ऊपर चंद ऐसे क्रेटर्स हैं जो अज़ीम मुसलमान साइंसदानों के नाम पर है, लेकिन वो तो जानते हैं, इसलिए वो अप्रिशिएट भी करते हैं, एक्नॉलेज भी करते हैं। हमारी जो निसाबी कुतुब है उसमें बड़ा एक अमूमी सा बताया जाता है कि, और वो भी सिर्फ ये तासुर कायम करने के लिए कि हमारे जो मुसलमान साइंसदान हैं उनके बहुत ज़्यादा एहसानात हैं। वो एहसानात हैं, लेकिन ये बताना काफ़ी नहीं है कि उनके ये एहसानात हैं, बल्कि पढ़ाना ज़रूरी है। तो हमारे यहाँ इसकी एक तो बहुत ज़्यादा कमी है। आज जो हमारा खला के उस पार का जो सेगमेंट है, ये हमारे जो बच्चे हैं उनके लिए है कि बच्चों के हवाले से मैं आपको एक इंतहाई अहम और बहुत ही खूबसूरत रिसोर्स को बताऊंगा कि अगर आप उस रिसोर्स पे जाएंगे, उस वेबसाइट पे जाएंगे, तो आपके बच्चे जो हैं वो जो स्पेस साइंस की जितनी बेसिक्स हैं, और ये बेसिक्स बहुत ज़रूरी है। टेक्स्ट बुक्स के अंदर, निसाबी कुतब के अंदर क्या होता है, ऑर्बिट से आपके जहन में क्या है ऑर्बिट के बारे में, कि वो गोल गोल जो हैं कोई ऑब्जेक्ट्स हैं जो कि घूमते हैं। एक्चुअली ऑर्बिट तो कभी भी ऐसा नहीं होता, एक्सेंट्रिसिटी होती है, एक्सेंट्रिक होते हैं, और कितने एक्सेंट्रिक होते हैं इसके वाले से नंबर्स होते हैं, जिन नंबर्स को आप देखते ही किसी भी प्लैनेट या किसी भी सन, किसी भी ऑब्जेक्ट का जो एक्सेंट्रिसिटी का जो नंबर है वो देख के आपको आइडिया हो जाता है कि ये कितना एक्सेंट्रिक है। निसाबी कुतब में स्केल आपको दुरुस्त तौर पर नहीं दिखाया जाता। तो ये जब बेसिक्स गलत हो जाती हैं तो इमारत बन ही नहीं सकती, शौक डेवलप ही नहीं हो सकता, क्योंकि वो बेसिक्स ही गलत हैं। ये तमाम जो चीज़ें हैं, स्पेशली जो स्पेस साइंस से मुतल्लिक़ जो चीज़ें हैं, ये आप अगर आपके सामने कोई विजुअल प्रेजेंटेशन होगी, या आपके सामने कोई 3D मॉडल होगा, आपके सामने कोई 2D मॉडल होगा, आपके सामने कोई इलस्ट्रेशन होगी, तो आप उसको तख़य्युल में ला सकते हैं। क्योंकि रिलेटिव मोशंस हैं, बहुत मुश्किल होता है चीज़ों को इस तरह समझना। आप एक ट्रेजेक्ट्री है, मिसाल के तौर पे मार्स है, किसी भी जगह पे कोई प्रोब या रोवर जा रही है, कोई स्पेस क्राफ्ट जा रहा है, तो उसका जो ट्रेजेक्ट्री बनती है वो किस तरह उसने पहुंचना है, ये ज़रा मुश्किल है इसको सारा चीज़ को समझना, अनटिल कि हमारे पास कोई इस तरह का 3D एनिमेशन या इस तरह की चीज़ ना हो। बड़ों के लिए समझना मुश्किल है, और बच्चे जो है उनके लिए तो ऑफ कोर्स मुश्किल है, और लेकिन अगर वो बच्चे समझ जाएं तो उसके बाद उनका जो सफ़र है वो बहुत अच्छा गुजरेगा। जो मैं आपको बताना चाह रहा हूँ, जो रिसोर्स है वो है, आप कर सकते हैं स्पेस प्लेस, या तो गूगल पे सर्च कर लीजिए, या अदरवाइज़ जो URL है वो लिखिए spaceplace.nasa.gov। सो ये नासा की वेबसाइट है, उसका हिस्सा है स्पेस प्लेस। और स्पेस प्लेस जो है, इसमें आप कौन सा सवाल है बच्चों के हवाले से, यानी बच्चों को आप क्या पढ़ाना चाहते हैं, हर चीज़ वहाँ मौजूद है। ज़मीन से मुतल्लिक़ क्या पढ़ाना चाहते हैं, एटमॉस्फेयर से मुतल्लिक़ क्या पढ़ाना चाहते हैं, आप बच्चों को क्या बताना चाहते हैं कि ज़मीन पर कितना पानी है, या पानी जो है कितना मैक्सिमम गहरा है, या आप क्या बताना चाहते हैं कि मिसाल के तौर पे चाँद जो है वो कितनी दूर है हमसे, उसका मैक्सिमम यानी डिस्टेंस क्या है, या उसकी जो रफ्तार है ज़मीन के गिर्द घूमने की वो क्या है, या आप सुनामी बताना चाहते हैं, या GPS किस तरह काम करते हैं, ये चीज़ें बताना चाहते हैं, या बच्चों को सीजन्स समझाना चाहते हैं कि सीजन्स किस तरह। ऑफ कोर्स जो हमारी टेक्स्ट बुक्स में लिखा होता है वो काफ़ी नहीं है। सीजन्स जो हैं आप समझ सकते हैं कि इसके लिए बहुत बहुत कमाल किस्म की 3D मॉडल्स चाहिए, बहुत कमाल किस्म की इलस्ट्रेशंस चाहिए। सो एनीवे ये तमाम चीज़ें आपको नासा में मिल सकती हैं। बच्चा कोई भी सवाल पूछ सकता है, सो उन सवालों के जवाबात के लिए भी आप इस रिसोर्स पे जा सकते हैं। और दूसरा ये है कि जिस तरह मैं समझता हूँ कि हमारे जितने भी बच्चे हैं उनको ग्रीन हाउस इफेक्ट का पता होना चाहिए, एग्जैक्टली पता होना चाहिए, क्योंकि आने वाली दुनिया में उनकी ज़िंदगी का, उनका जो सर्वाइवल है वो क्लाइमेट चेंज के साथ बहुत डायरेक्टली कोरिलेटेड हो गया। और ये अगली तमाम नस्लें जब तक इस चीज़ को समझेंगी नहीं, तो ये जो जितनी मामलात जो क्लाइमेट चेंज के बिगड़ते हुए मामलात हैं इनको कैसे संभालेंगे। इसी तरह जो अर्थ और सन का बाहिमी आपस में ताल्लुक़ है, फासला है, ये तमाम चीज़ें आपको नासा की इस जगह पर मिल जाएंगी। इससे भी ज़्यादा इंटरेस्टिंग जो सबसे ज़्यादा है वो गेम्स हैं, जो कि मुझे खुद बड़ा लुत्फ़ आया उन गेम्स को खेल के, और वो इतनी आसान नहीं है, लेकिन उन गेम्स को खेलने के बाद आपको एग्जैक्टली आइडिया हो जाता है कि रोवर्स कैसे जाती हैं,
وہاں سے ہماری کمیونیکیشن جو ہے اگر مارس سے زمین پر یا اگر جس طرح جون ہے چکر لگا رہا ہے اس کے گرد جوپیٹر کے گرد، یا ایون واجر ہے یا واجر 2 ہے یا پارکر ہے، یہ تمام جتنی بھی پروبز ہیں، یہ روورز ہیں، یا جتنی بھی اسپیس کرافٹ ہیں، یہ ان کے ساتھ ہماری کنیکٹیوٹی کیسے ہوتی ہے، اپ لنکنگ کیسے ہوتی ہے، ڈاؤن لنکنگ کیسے ہوتی ہے، یہ تمام چیزیں گیمز میں سکھائی گئی ہیں. ویری انٹرسٹنگ. اور گیمز میں جو مجھے بہت پسند آئی ہیں ان میں ایک تو ایکسپلور مارس ہے. ایکسپلور مارس جو ہے، اگر یہ آپ کے بچے ایکسپلور مارس گیم کو چلانا سیکھ جائیں، آف کورس سیکھ جائیں گے، بچے ہم سے کہیں آگے ہوتے ہیں، تو اس روور جس طرح وہ چلتی ہے، جو روور کو جو بتایا جاتا ہے کہ اس کو آپ نے ڈسٹنس بھی بتانا ہے اور اس کی ڈائریکشن بتانی ہے، یعنی آپ نے مریخ کے اوپر وہ مشین چلانی ہے اور اس ڈیزائرڈ ڈیسٹینیشن تک چلانی ہے جہاں تک آپ چاہتے ہیں کہ وہ مشین جائے. ٹیکنیکل، اور وہ بہت ہی کمال ہے. سو ایکچولی آپ کو آئیڈیا ہو جاتا ہے بچوں کو کہ یہ جتنی مشینیں کام کر رہی ہیں مختلف پلانٹس پہ وہاں پہ ہیں، یہ کس طرح کام کر رہی ہیں، وہاں پہ یہ موومنٹ ان کی کیسے ہوتی ہے. ایک چھوٹی سی گیم ہے، اس گیم سے آپ کے بچے یہ سیکھ سکتے ہیں. بالکل اسی طرح ایک اور گیم ہے لیزر بیس اسپیس کمیونیکیشن، یعنی اس میں آپ نے لیزرز کو سیٹ کرنا ہوتا ہے. ایک گیم ٹیکنیکل، بالکل بھی آسان نہیں ہے. اور بچوں کو جب آپ یہ دکھاتے ہیں تو ایکچولی کو یہ آئیڈیا ہو جاتا ہے کہ کسی اور پلانٹ سے ارتھ پر کمیونیکیشن یا ڈیٹا جو ہے وہ کس طریقے سے ہمیں یہاں تک لے کے آنا ہے بغیر کسی ڈسٹربنس کے، اور پھر یہاں سے واپس بھی اس ڈیٹا میں جانا ہے. سو یہ بھی جو گیم ہے بہت ہی کمال ہے. پھر ڈیپ اسپیس نیٹ ورک جو ہے جس کو ہم DSN کہتے ہیں، اس ڈیپ اسپیس نیٹ ورک کو سمجھنے کے لیے یہ گیمیں ہیں کہ کس طریقے سے آپ نے اپ لنکنگ کرنی ہے، کس طریقے سے ڈاؤن لنکنگ کرنی ہے، اور مختلف جو اوپر پروبز ہیں یا روورز ہیں یا ایون انٹرنیشنل اسپیس اسٹیشن ہے یا کسی کے ساتھ بھی جو بھی کمیونیکیشن ہوتی ہے اس کا طریقہ کار کیا ہے. سو آپ جب ڈیپ اسپیس نیٹ ورک کو سمجھ جاتے ہیں تو ایٹ لیسٹ آپ کے ذہن میں مکمل طور پہ خاکہ، مکمل طور پہ ایک چیز آ جاتی ہے کہ یہ تمام جو نیٹ ورک ہے یہ کام کیسے کرتا ہے. بالکل اسی طریقے سے مجھے جو ایک اور گیم بہت ہی پسند آئی ہے وہ ہے کہ کریٹ نیوکلیئر فیوژن ان دا سن. اب فیوژن کا آپ کو معلوم ہے، اور اس کے اندر جس طریقے سے پروٹون جو ہیں، دوسرا پروٹون اس کو آپ ہٹ کرتے ہیں سنگل پروٹون کو دوسرے پروٹون کے ساتھ، اور پھر پروٹون نیوٹرون کے ساتھ پھر ایک پروٹون کو ہٹ کرتے ہیں تو آپ کو ہیلیم 3 ملتی ہے، اور پھر ہیلیم 3 اور پھر ایک دوسری ہیلیم 3 آپ نے بنانی ہے، اور ہیلیم 3 اور ہیلیم 3 کو آپس میں ٹکرانا ہے جس کی وجہ سے فیوژن پیدا ہوتا ہے. اور ان کا جو لائن ہے وہ بالکل سیدھی ہونی چاہیے. اس لائن کے لیے پھر بڑی ٹرکس ہیں. سو بچہ وہ گیم جب کھیلے گا تو کمال لطف لے گا، لیکن وہ جس چیز سے لطف لے رہا ہے وہ لرننگ کی بہت بڑا ریسورس ہے، بجائے اس کے کہ عجیب و غریب گیموں میں بچے لگے ہوتے ہیں، موبائل پہ عجیب و غریب چیزیں دیکھ رہے ہوتے ہیں، وقت بھی ضائع کر رہے ہوتے ہیں، آنکھیں بھی متاثر ہو رہی ہوتی ہیں. اس سے بہتر ہے کہ اگر آپ انہوں نے جتنا ٹائم گزارنا ہے تو وہ ناسا کی جو اسپیس پلیس ہے، اس کی جو ویب سائٹ پہ جو گیمز ہیں ان کو دیکھ کر، ان کو کھیل کر یہ وقت گزاریں تاکہ ان کے اندر اسپیس سائنس کے حوالے سے شوق پیدا ہو، خلا کے اس پار جاننے کے حوالے سے شوق پیدا ہو، اس کے حوالے سے ان کے اندر ایک کیوریوسٹی، ایک تجسس پیدا ہو جو کہ ان کو ایک اچھا سائنسدان بنانے کے لیے تحریک دے. اور یہ جو تحریک ہے یہ آپ کو یہ سیگمنٹ بھی دیتا ہے. تو بچوں کو بھی کہیے، خود بھی دیکھیے خلا کے اس پار.